Mutual fund, mutual fund, mutual fund, सस्ता में, सस्ता में, सस्ता में, mutual fund, mutual fund, 100 रुपया में, 100 रुपये में, 100 रुपया में। जोहार। रौरे मन के का लगेल? म्यूचुअल फंड में इन्वेस्टमेंट करे के लगिन हजार हजार रुपया दरकार है। सो रौरे मन तनी मोके माफ करब, काहे कि मैं रौरे मन के बताए भुलाए जाओ कि 100 रुपया में भी रौरे मन अपन इन्वेस्टमेंट जर्नी के, अपन म्यूचुअल फंड में एसआईपी करे कर सपना के पूरा करे परब। आज मैं रौरे मन से शेयर करबो नौ ठो म्यूचुअल फंड, जेके कि रौरे मन कम से कम 100 रुपया से भी एसआईपी शुरू करके रौरे मन के जो फाइनेंशियल गोल है मन के पाए परब। और ई म्यूचुअल फंड मन उमन लगिन बढ़िया है कि जेमन के सैलरी बहुत कम है या फिर जेमन स्टूडेंट हैं, से मन कर लगिन तो बहुत बढ़िया है, काहे कि 100 रुपया है इन्वेस्टमेंट करे है पर मंथ। और ये नौ रकम के म्यूचुअल फंड के सब के गोटे गोटे देखा कि मन के पास्ट रिटर्न कितना है और पास्ट रिटर्न मन के देख के सबक लास्ट में रौरे मन से एक bonus tip share करबो कि 100 रुपया इन्वेस्टमेंट शुरू करके भी रौरे मन 11 लाख रुपया कैसे वेल्थ क्रिएशन करे पारा। सो वीडियो में रौरे मन लास्ट तक बनल रहा और वीडियो के एंजॉय करा। Mutual fund, mutual fund, mutual fund. So India में एखन mutual fund companies मन एक ऑप्शन के लॉन्च कर रहे हैं, जेकर नाम है के छोटी एसआईपी और माइक्रो एसआईपी भी कहल जाली के, जेकर में रौरे मन कम से कम 100 रुपया भी monthly investment, monthly SIP करके भी रौरे मन कर जो इन्वेस्टमेंट कर सपना है या फिर इन्वेस्टमेंट कर जर्नी है, ओके एकदम पूरा करे परब और कम से कम अमाउंट से भी रौरे मन शुरू करे परब। तो रौरे मन के एखन मैं शेयर करबो उ नौ ठू म्यूचुअल फंड, जेकर में रौरे मन 100 रुपया से भी शुरू करे परब। और ई कोनो छोटा मोटा कंपनीज मन ना लगे, बड़का बड़का कंपनीज मन है के। सो ई नौ ठू कंपनीज के म्यूचुअल फंड के और इकर जो पास्ट रिटर्न मन है, से मन के रौरे से मन से एखन में शेयर करबो। सो इकर से आगे भी मैं रौरे मन से शेयर कर रहो कि एक म्यूचुअल फंड के कितना साल के रिटर्न मन के देखले हमें एवरेज उकर जो कैलकुलेशन है, average past return कितना दे, उकर कैलकुलेशन है, हमें बढ़िया से करे पड़ा। सो 3 से 5 साल रौरे मन उके मान के चला, काहे कि 1-2 साल के करा फले वहाँ फ्लक्चुएशन होएला, 30%, 25% ऐसा करके भी रहेला। तो जो मार्केट के rate of return है के 12% और जो म्यूचुअल फंड मन rate of return देना, से मन कम से कम 20 से 22 तक रहेला और जे मन बगरा बगरा देना, से मन कर तनिक बहुत ज्यादा रिस्क मन रहेला। तो सबक से पहले हमार जे 100 रुपया से भी इन्वेस्टमेंट करे परब, से म्यूचुअल फंड है के HDFC flexi cap fund. तो उकर एक साल के रिटर्न है के 5.78%, 3 साल के rate of return है के 24.15% और 5 साल के rate of return है के 29%। सो ई HDFC flexi cap fund है, वो एटलीस्ट 20% से ऊपरे rate of return देते हैं, तो ये हमार स्टॉक मार्केट के बीट करत है। और दूसरा है के HDFC small cap fund. तो HDFC small cap fund के जो एक साल के rate of return है के 0.71% और 3 साल के 23.2% और 5 साल के है के 29.66% और 10 साल में 18.53%। सो ये भी मार्केट के, हमारे स्टॉक मार्केट के बीट करत है और एक बढ़िया rate of return के देवत है, जबकि 5 साल में हमें देखा पले 29% और 10 साल में देखा पले 18% तो देवे हैं करत। Next mutual fund है के कोटक mid cap fund. Kotak mid cap fund के जो rate of return के एक साल के है के 5.64% to 7.77% और 3 साल के रह के 23.15% से लेके 23.47% और 5 साल कर देख ले 28.99। सो ये भी म्यूचुअल फंड को हमार मार्केट के बीट करत है। Next mutual fund है के उगो है के Nippon India multi cap fund और इकर एक साल के rate of return के 2.9% और 3 साल के रह के 22.9%, 5 साल के रह के 30.2% और 10 साल के रह के 15.11%। सो ये भी हमार स्टॉक मार्केट के बीट करके बढ़िया rate of return देवत है। और नेक्स्ट है के टाटा small cap fund. सो इकर rate of return के एक साल में माइनस में है 7.92% और 3 साल में 22.71%, 5 साल में 29.12%। सो ई गो भी मार्केट के, स्टॉक मार्केट के बीट करत है और बढ़िया rate of return देवत है। उकर बदे नेक्स्ट है के axis small cap fund. एकर 5 साल के रेट ऑफ रिटर्न है के 22.85%। ओकर बाद 3 साल के रेट ऑफ रिटर्न है के 18 to 20%। ओकर बाद एक साल के रह के 1.3 to 2.7% minus में है एक साल में। सो ये भी अगर लॉन्ग टर्म लगिन हमें इन्वेस्टमेंट कराते होले, बढ़िया रेट ऑफ रिटर्न देवाते। ओकर बाद नेक्स्ट है के axis Nifty small cap 50 index fund. सो इकर एक साल के रेट ऑफ रिटर्न है के माइनस में है 3.29% और 3 साल में है 24.99%। और जब से ये शुरू हुई है, मार्च 2022 में शुरू हुई है, ऊपर से लेके आइस तक 17.40% से लेके 18.09% तक आ है। सो ये भी हमारा स्टॉक मार्केट के, इंडियन स्टॉक मार्केट के बीट करते और अच्छा रेट ऑफ रिटर्न देवाथे। ओकर बाद नेक्स्ट है के बंधन स्मॉल कैप फंड। सो इकर एक साल के रेट ऑफ रिटर्न के माइनस में है 2.49%, 3 साल में है 29.58% और 5 साल में है 29.88%। और जब से ये लॉन्च हुई है, 2018 में लॉन्च हुई है और अब तक 31.58%। ये तो सबके है जीत दलक। सो ये भी हमारे स्टॉक मार्केट के बीट करा थे और बढ़िया रेट ऑफ रिटर्न देवा थे। और सबक लास्ट में है आदित्य बिरला सन life Nifty small cap 50 index fund. सो इकर एक साल के रेट ऑफ रिटर्न है के माइनस में है 2.91%, 3 साल के रेट ऑफ रिटर्न है के 24.13% और जब से लॉन्च हुई है सेकर से ऐस तक उगो दे है 17.69%। सो यह है कि नाइन म्यूचुअल फंड जेके कि रौरे मन 100 रुपया से भी स्टार्ट करे पर, 100 रुपया से भी रौरे मन कर जो इन्वेस्टमेंट कर जर्नी कर जो सपना है, ओके शुरू करे पर और एक डिसिप्लिन तरीका से कम अमाउंट से भी शुरू करे पर। सो रौरे मन से मैं एखान शेयर करबो उ लास्ट बोनस पॉइंट के, जेकर में रौरे मन के मैं बताबो कि 100 रुपया भी इन्वेस्टमेंट करके रौरे मन 11 लाख रुपया कमाए पर। सो एखन तक हमें जितना भी नौ ठो म्यूचुअल फंड मन के देख ली, से गो इंडियन स्टॉक मार्केट के बीट कराते और बढ़िया रेट ऑफ रिटर्न देवाते 17 से 20%। होले हमें हमार जोन कंपाउंडिंग कैलकुलेटर है, सेके हमें एटलीस्ट 17% के सीएजीआर में, कंपाउंडिंग एनुअल ग्रोथ रेट के हिसाब में कैलकुलेशन करा। होले हमें 100 रुपया इन्वेस्टमेंट करके हमार लास्ट 30 साल तक अगर हमें इन्वेस्टमेंट करते रहा थे, होले हमें कितना पावे पर आप। तो और मैं समय शेयर करा था एखन स्क्रीनशॉट के, अगर हमें 100 रुपये इन्वेस्टमेंट करा थी हर एक महीना 30 साल लगिन और 15% के एक्सपेक्टेड रेट ऑफ रिटर्न के हमें धरा थी, होले हमारे 30 साल में बना थे 7,00,982 रुपया, जबकि हमें इन्वेस्टमेंट करा थी 36,000 ओनली। उकर बदे अगर हमें 100 रुपया इन्वेस्टमेंट करा थी 30 साल लगिन और 17% के एक्सपेक्टेड रेट ऑफ रिटर्न लगा थी, क्या है कि हमारे जितना भी म्यूचुअल फंड है, नौ नौ रकम के जो म्यूचुअल फंड है, वो एक एवरेज निकला फले 17 से 20% के रेट ऑफ रिटर्न है। तो हमें 17% एक्सपेक्टेड रेट ऑफ रिटर्न लेगा थी, वाले इगो हमके बनाए के देते 11,25,766 रुपया। तो हमें टोटल जमा कर रहे थे कितना, इन्वेस्टमेंट हमार कितना है 36,000 और हमके कितना रिटर्न देते 11,25,000। उकर बदे मैं हायर टू हायर अगर धरा था, होले हमार एक्सपेक्टेड रेट ऑफ रिटर्न 20% लेगा था, होले इगो हमके 100 रुपये इन्वेस्टमेंट करके भी 23 लाख बनाए के दे थे 30 साल लगे। सो ये एक बढ़िया अपॉर्चुनिटी है कि कम से कम अमाउंट में रौरे मन के जो इन्वेस्टमेंट जर्नी के शुरू करे के, रौरे मन के जो एसआईपी प्लान है के शुरू करे के लगिन। अगर रौरे मन 100 100 रुपया मंथली एसआईपी करा था 30 साल लगिन, होले बढ़िया अमाउंट के बनाए पराब और कॉर्पस जमा करे पराब। सो रौरे मन तो सोचत रहा कि तुम्हें तो बताए दिले कि इतना ठू म्यूचुअल फंड है और इकर में 100 100 रुपया जमा करा और रौरे मन 10 लाख, 12 लाख, 15 लाख 30 साल में पावे पराब, लेकिन हमको तो पता ही ना कि म्यूचुअल फंड में हमें कैसे इन्वेस्टमेंट करन की, म्यूचुअल फंड का है के का लिखे रहेला, का लिखे करे ना कही के। तो रौरे मन ना घबरावा, मैं एक कर लगिन ऑलरेडी एक म्यूचुअल फंड कर लगिन डिटेल्स में वीडियो बना हो। आई बटन में मैं इके लिंक करे थो, आई बटन में क्लिक करके और ई वीडियो के लास्ट में इकर लिंक के दे देबो। रौरे मन हुआ से जाए के म्यूचुअल फंड के बारे डिटेल्स में जाने पर आपकी म्यूचुअल फंड का है के, इंडेक्स फंड का है के, ईटीएफ का है के, ओकर बाद म्यूचुअल फंड में का रकम कर चार्जेस मन रहेला, इकर रिटर्न कैसन रहेला, पूरा डिटेल्स में बना हो। ओके रौरे मन देख के रौरे मन कर जो म्यूचुअल फंड कर नॉलेज है, ओके बढ़ाए के म्यूचुअल फंड में इन्वेस्टमेंट करे पर और कम से कम 100 रुपया से रौरे मन कर जो इन्वेस्टमेंट जर्नी है, ओके शुरू करे पर। सो रौरे मन अगर ई वीडियो से कोनो भी वैल्यू पाली, तो ई वीडियो के लाइक करा। और हमार आदिवासी मन से शेयर करा, ताकि मन भी जाने पर कि 100 रुपया मिनिमम इन्वेस्टमेंट करके भी हमें म्यूचुअल फंड में, टॉप क्वालिटी के म्यूचुअल फंड में इन्वेस्टमेंट करे पर। और सुबह लास्ट में अर्जी करन की ई चैनल के सब्सक्राइब करा और मन जितना सब्सक्राइब करब, उतना ही हमार आदिवासी मन के ई चैनल पर से पहुंचाए परब और हमार आदिवासी मन के हेल्प करे परब। लाइफ में रोज दिन 1% बढ़ते रहा। सब मन के जोहार।